जी प्रणाम। हमर यूट्यूब चैनल भी हन मगही कवि पृथ्वीराज पासवान के नाम से। अगर ई कविता अच्छा लगतन तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करथिन और सब्सक्राइब भी करथिन। धन्यवाद। जात धर्म के लफड़ा में संविधान हो खतरा में, जात धर्म के लफड़ा में संविधान हो खतरा में, दलित पिछड़ा सब उलझ गलो है मनुवादी के पैतरा में, जात धर्म के लफड़ा में संविधान हो खतरा में। हिंदू मुस्लिम करके भैया धूम मचा देलको है भारत में, हिंदू मुस्लिम करके भैया धूम मचा देलको है भारत में, गरीब गुरबा के जिंदगी देखो बीत रहलो है गारत में, स्वास्थ्य शिक्षा महंगाई बेरोजगारी सबके भेजा देलको है कचरा में, जात धर्म के लफड़ा में संविधान हो खतरा में। हिंदू हिंदू करके देखो दलित पिछड़ा के भेजा रहलो है भीतर, हिंदू हिंदू करके देखो दलित पिछड़ा के भेजा रहलो है भीतर, स्वर्ण आ दलित दुनू हिंदू कैसे हो, एक से मंदिर अशुद्ध होबो हो आ एक से होबो हो पवित्र, मनुस्मृति ठोक रहलो है मनुवादी दलित पिछड़ा के कपड़ा में, जात धर्म के लफड़ा में संविधान हो खतरा में। स्वाभिमान से जिए दिलको नहीं कहियो आडम्बर पाखंड से डराते रहलो, स्वाभिमान से जिए दिलको नहीं कहियो आडम्बर पाखंड से डराते रहलो, झूठे कहलको जाति कर्म से बनलो, झूठे कहलको जाति कर्म से बनलो, हमर बाप दादा के शौक हलो कि महिला ढोते रहलो, जबरदस्ती कर्म करबैलको शोषणकारी, जात के बाँटलको टुकड़ा में, जात धर्म के लफड़ा में संविधान हो खतरा में। धर्म दलित पिछड़ा के नीच बनेलको संविधान बराबरी देलको, धर्म दलित पिछड़ा के नीच बनेलको संविधान बराबरी देलको, ब्राह्मणी व्यवस्था के बात की कहियो सब दिन मुख्य धारा से दूर रखलको, साथ पढ़े कहियो नहीं देलको, बैठे नहीं देलको साथ चबूतरा में, जात धर्म के लफड़ा में संविधान हो खतरा में। भूत भगवान में उलझा के सब दिन संविधान के समझे नहीं देलको, भूत भगवान में उलझा के सब दिन संविधान समझे नहीं देलको, जीवन मरण से मुक्ति लेला सब दिन ब्राह्मण झूठे इहे बतैलको, राज की कहियो संविधान के समझो पड़ो नहीं मनुवादी के पचरा में, जात धर्म के लफड़ा में संविधान हो खतरा में। दलित पिछड़ा सब उलझ गलो है मनुवादी के पैतरा में, जात धर्म के लफड़ा में संविधान हो खतरा में, संविधान हो खतरा में, संविधान हो खतरा में।